गोल लागलै फुआ जी अड़ी दूर के रिश्ता में के गोल लगा खुश रह दूधे ना पूते फल दूर के रिश्तेदार के फुआ है हां कतना दूर के 450 किलोमीटर से दूर आई बनी ओजे से बनी सीतापुर ओजे ओतना दूर फुआ है कितना दूर 450 किलो बड़ी दूर लागता लेकिन घरवा ये नहीं के नहीं रही घरवा तू देखले बारू अरे हो भाई हम तो कौन घरवा हो? खेती चुकी रही न खेती चुकी तभी हमारी जान रिश्ता कहाँ के हो जानता नहीं मौसी की ननद की ननद की अच्छा। ननद की हां ठीक बा पत्तो के मतलब घर है अरे तो जाता ना बोर न्योता लगा के तो हमन के मरिया सन नु ना ना केगा सन अरे बौरा खाली रहुआ चुप रह ठीक बात चुप रहो ए बुची सुनो मुझे टुनटुना के घर कौन हो आइए तो हां ये हां बड़ी करीब आके पूछो नहीं जा घरवा के भिड़िए दे हां देखियो ना तक आई बड़ू नहीं हो अरे बौरा मार मत यही से दोबारा आगुल बनी मार ही से हट बात करो कि बोल हम हां हां चल ठीक बा कह दिया नी कि फॉर्च्यूनरवा के टायर निकल गई है कदम के टायर फाट गेल हां साला कैसन तो मुँह हमें भई रहता बुझाते नहीं तरकारी भात रोज बना देती है अब खाई ले होत नहीं खे कहाँ बाड़ू हो सुना तारू का जी होटी तनी कहनी है नी का हई गइया ना दुख लई म जाना दूध ना हम ना जे हमरा धान पिटले एथी का कहले जी बूट पिटले बनी हमर हाथ दुखाताटे ए हमारा के केन काहे लात मारे लागत है तू जाओ तो बढ़िया दुहवा ले ली काहे ऐसे बैठल बनी रहुआ सोचा तनी नु हां या बनावो ना कढ़ाई पनीर कराही पनीर ये का होखेला जी हाँ तो खैल है नहीं तो कहा जाना ओइसन ओइसन चीज के नाम धरम नु कि हम ना कबो देखले बानी ना कबो सुंघले बानी ना कबो बनैले बानी ना कबो खइले बानी अच्छा ये तू बना छोड़ हटाओ मुर्गा बनेबे हां मुर्गा तो बनावे आइबे करेला ई तेकरा बारे में तो हाँ। जानते बारे मुर्गा हो गइल मछली हो गइल अंडा हो गइल बड़ी हो गइल ई सब तो कहीं ना हम चट मंगनी पट बना दे हम चट मंगनी पट बिया होला अरे उहे माने मंगनी खाए के हम पट से बना के दे देनी कहे के मतलब ई बाटे अच्छा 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 हां आ खूब बढ़िया से जानते हो तितगरा है बनई हो हां तो मरचाई हतना डाल दे के बा और का ये कनिया का समाचार बा हो भैया का समाचार बा चलो हो रे नहीं खिचिन हां नहीं खचिन बबुआ हम फुआ कहीं देखल ताकल मौसी के हाँ। ननद के हाँ। अरे लोग के ना उधर तो रुपया है ना भरे हमारा मौसी के हमरो परिचय करा दो न मौसी के हाँ। ननद के ननद के। ननद के हाँ। ननद के हाँ। पतो है ना भरी माने तहारा नाता में हां हां हमारा ई सब गड़बड़ी अरे ना रही बियाहवा में अच्छा रहुए की रही का हमरो अरे हमरो परिचय करा दो मरद अच्छा ई मौसी के ननद के अरे हमार मरद अच्छा, हमार मरद अच्छा ई हमार मरद हरे अच्छा अब ठीक पूरा ना फेकल हां त किन के लाई ए। सॉरी मिस्टेक हो गई बियाह कोई बन का से ऐसे कहा ना का समाचार कुछ समाचार बताई जा सब बढ़िया बा इनमें से घूमत रही हां कहीं मिठाई लाई बनी निकाल के अपना हाथ से देम त तन ठीक न लगी हां हां उन्हें कौन है नु हां हां मिठाई नहीं अरे तो मिठाई कब खरीद ले हमारा के बताइते तो हमें उठा के पानी पिया दी रे बढ़िया ले बढ़िया ले ठीक है लागना लाम बाड़े नु कैसे हम बैठल त लागल कि लाइटिंग करे बैठल बाड़े अब ठीक बन जाओ हां सुनी ना हां मिठाई तो छूट के लिए बबक पापा कहां दुकान में पे जा वही सुन कहनी है कि हमारा के पैसा दे हम खरीद ले कहां यही दुख बेची बजरी ना हम निकाल पे ना खावे गौवा कौन है सीतापुर सीतापुर हां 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 यादे बाकी बड़ावे में रहुए की रही याद है तबा अजी तो मारो चाहे बनी और मर्द के अरे बउआ लगी भतीजा लगी मार फुआ लगब हमें को अच्छा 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 फुआ लगब हां इज्जत कर पतो हो गया तो हम कहां करले कुछ बोलता नहीं हम तो हिंगा ले बोलता नहीं अच्छा गोल लागत नहीं अब ना चिनत रही जा तो ना ना अब चीन बोल कितना दिन के बाद तोर माई के सुना ने कि मर गइल तोर माई तो पड़ी हमरा
हमार माई जियत है नैहर गइल बिया भाई। ना एकर मतलब हमार मौसी मर गल ना। उनकर मौसी के ह? हाँ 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 आ वो कल्याणी मौसी। हम नहीं खींची ना जी। हाँ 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 हाँ। अरे बबुआ जो ना कि बियाह में गई रह रसगुल्ला खात रहता तो टूट गई रहता है। लइका पर हाँ ना दाता हिलत रहे टूट गई वही में गड़ गई रहे पेट में छोड़ी चढ़ी जा रहे। दियो केहू आइले का दुआरी बबुआ पे त। फुआ फुफाइल बाड़े तनी मुर्गा उर्गा मंगावेला तनी खसी उसी मंगावेला बाजार से खुशी के बात बा कि दूगो आदमी आइल बड़े जिंदा रहे तबे ना आविले आती मी जाई जी पानी नहीं पी के लिया दी अब। पानी पी ले बनी जा भूख लागल बा जा तो उतना दूर से आइल बनी। हां तनी खसी उसी बना बबुआ। हमने रे खोसी ना बनेला है अरे फुआ ज्यादा जी। मीठे बना दो कोनो दिक्कत नहीं है मुर्गा बनी। हां तो उहे बना दो वही बच्चा काम चल जी ना वो पापा। जाए जी जाई और 1 किलो लेते रही और पापा बेसी बढ़ा दे पापा। पापा में ना हो पापा तो बबुआ पापा खा जाला। करेजी खा लन बबुआ के पापा ना बड़ी अच्छा हमें शरीफ फड़े मरद मिल गए शरीफ 4 व्हीलर किनले बड़े हमारे खाती। और चुनारावा के ओइजा टैरवे फाट गेल रोडवा पे बनवावे के देले बहिन जा। हाँ 1 महीना कहला ना बबुआ के पापा 1 महीना कहला 1 महीना में गाड़ी लेके 1 महीना 10 दिन कर फाटे में 1 महीना 10 दिन लगे। ओकर ऑपरेशन होई। अर्जेंसी में देले बहिन जानो। अरे ऑपरेशन होई ओकर टाका दिया इसिया। जाए दे वो पापा जाई ले आई। अच्छा ठीक बा पानी उनी पी लोग आराम करे तो लोग। पौने 2 किलो लागे तनी 1.5 किलो ले आने। ना 2 किलो में पापा को हमरा वो को बढ़ा तनी। अच्छा हम पढ़ल कम लिखल पढ़ल ना हड़ नर्सरी में 2 बार फेल हो गई हम तनी के स्कूल वाला निकाल देला हम ही पढ़ल लिखल बानी बीए कइले अजी मार मार की के कुछ भाई को खाओ ना देबे का। तारा आदत बदनी मार दे तनी नहीं तू है ना बैठा भूख होई बे जाए जाए कुछ ले आई। जा तनी पौने 2 जा बबुआ जा जा पैसा दिए। 2 किलो ले लिया बबुआ। अच्छा हाँ 2 किलो सोझे ले लिया सोझे सोझे ठीक रहेला। आ कनिया बताव क गो तिनी बाड़ू जा कनिया 2 गो 3 बजे छोटकी घर आम दिया। हाँ तू आइल ना हिया देखे आ घर किने बबुआ पापा जा तो तनी आराम करतन हे घर हम भेज दी का तारा घर ना मर्दाना लोग मान ली कि चिन्हत नहीं कि तो दलानिए पे यहाँ के जाए। इनका लाइटिंगो में जगह देबू तो रह जी। है मीटिंग में क्या करती रहो एक बात कोनी बबुआ किने बदल हो ये दलानिए में चली बैठी पान लेके आवत इन लोगों के। बेगवा देता ना सुना का बोला बा संभार के ठीक बा कनिया कनिया के नहीं को बोलावता पानी चली पलंगे पे पानी उनी पी ली अब। छोड़ा ना तू पत्तो हाथ ना घर नीचे बैठी हम पलंग पे जाके बैठे ना फुआ जी देखिए अब इतना तावेला तो फर्ज बाटे हमनी के सेवा सत्कार कइल। दीदी जी गोल लागले फुआ जी अड़ी दूर के रिश्ता में के। गोड़ लगा खुश रह दूधे ना हाथ पूते फल दूर के रिश्तेदार के फुआ हां कतना दूर के 450 किलोमीटर से दूर आई बनी ओजे से बनी सीतापुर ओजे उतना दूर के फुआ नहीं कितना दूर 450 किलो हमने के जाना तो कनिया कितना दूर बा। मौसी के हमार मौसी के ननद के पतो ही हड़ लगता हम कपर चक्रिया जा आना घुमावे के चक्कर में नहीं खे हम जानते नहीं हम कहानी हम फुआ लागे ना तो जानी हम आइल बनी तारा ससुर के बियाह होत रहनु तो हम आइल बनी कोई के होनी जबर चिट माटी के हनी ना बुझाई ना हमार तो कम से कम उम्र हो तो तारे के बता दे तो नहीं छुट्टी चुकी रही ओकरी हिती चुकी रही हिती चुकी रहबे करी हां हां कितनी जुग बोले बियाह हो गए रहे ना कुंवार रही ओकरी हिती चुकी रही आई रही लाता 70 साल के होई लोग ना हो पता ना काहे खातिर ले जात कम से कम 50 खसी के कुल हटे खसी खइले बस मरद हमारे इतना माने ना लुक कर लिया पतो उसर का थोड़ी सी कोई छोड़ तो लाज लगता कहां जाएंगे दलानी में जाते ना आई जे बैठे ना, ले चलो खाना ना आगा नाम खटिया लगा ये दीदी जी एक कन्या एगो काम कर सर सामान फैलल बा का पार घूमता चाय बना दो सब हम तन जाते नहीं बैठा तनी हो जाए खटिया पे हां चली बैठी रहो। ले हमर करिया आहा ठीक बा नजर मत लगा ए दीदी जी एगो लबर लक्षण है कि मेहरारू है हमके समझ में नहीं खे अरे हमरा तो बुझाते नहीं चुमतरीन होई से चुमतरीन अरे हमरा बुझाते नहीं कि कहां के उड़न कटला हो हम नहीं की जानते बबक पापा के चिन्हत हम कि ना बढ़िया से वो ना हो मिलैले बड़न देखो रात को लागती हां कमे मम्मी कमे खइनी है राशि
अब कैसे ना करे के अब कुछ ओको अब दुआर पे आइल तो एक दो दिन खिया में का बाटे खिया पिया के बर विदाई क देवे के चावा बना के दम ले जाई पिया दही देखो दुआर पे दुश्मनो आ जाला नु त ना भगावल जाला ओकरा के इज्जत मान आदर क देला पे नु भगवान देखेलन भगवान के दुआर में लिखाला किताब में जानलू तो अब के ये के ना अब जानते बड़ू अब दूर के रिश्ता बताते तब आदर भाव क देवल जा तन से खेला से घटी ना भगवान के दया से बड़ा दे भिखारियों के आदमी खिया देता हां चावा छन के दम एथी करे तनी अब गोलान मुर्गा लेवे तार भैया ले बना के खिया देवल जी का करे के बा